5 रुपया तो खली किने के उड़ा गइल। अरे कालेन तोरा पैसा देले रही रे खली किने के सब उड़ा गइल। हां उड़ा गइल। ओही में जो पढ़े कौन सा मांग के लिख ली है। Okay. लाल पड़े हम ना दिन पड़े। चल मोदी पढ़े ते जो पड़े हम ना जाए। हमार झाट से ना जे पढ़े हमरा के पढ़ के दे देबे का। साले जल्दी पढ़े चल जा ना तो उठाक पटक एकदम खली किनाते रह जाई। बड़का बु खली खाती पढ़े नहीं खजत का हो। हई साला खली खाती पढ़े नहीं जात काले किन के देहमी का जाने केंगा उड़वा देलस। भाग मर दिया ई साला सब खलिया खा जाला। कहीं साला काहे रोज रोज खलिया उड़ा जाता टे ई तो खानू जाता। चल साला जल्दी पढ़ जो ना तभी मार धोबला झाड़ देम। चलो बताने दिला चलो स्कूल में बताओ था। Not a problem. का होई लवन भाई काहे मारता अपना लइकवा के? का करी यार हम रोज रोज का खली किन के देख फेर रहता नहीं यही सारा बात तो खाए के फेर में रहता का पढ़ी। चल जाओ पढ़ जाओ। ए मोदी हो साढ़ मार दे हम तार खोप से गा। ई का पड़ी सरवा ई कम दोगला हो काले हमरा लड़का के मार के मुंह फोड़ दे रहे। तोरे ने बेट वाला खोलते तो हमनी का करी से धक हमनिया बजा देमी स। जा सब बाबू पढ़े जा स बयान हिलावन भाई तनी के खली किन दियन जा स। हां साला तारा काला से पढ़े चल जाए का स्कूल में जाके झाट उखाड़े। साचो तार लइका बड़ा बुर बानर बा हो हमार लइका रहे तभी मार के टांग तोड़ देती। जो साल पढ़ जो बाद में सिंह बोल जा मार मम्मी नु अब के बहन चलो मार देलन ईटा से मार के कपार फाड़ दे। ए मोदी हो साढ़ मार दे तार खोप से गाड़। देख ला हिलावन भाई ई पढ़ लिख के सरवा डाकुए बनी पुलिस दरोगा बनावे के एकरा उम्मीद मत रखी। Okay. हमार लइका के तो बड़ा भविष्यवाणी करता तहार लइका तो गधा के पड़ा हो गइल बा ऊ का करता। एगो सरवा हमार लइका बा कमा के मोबाइल किन लेल बा ओही में दिन में भीड़ रहेला काज ने का करेला बाकी कहेला कि ड्रीम लेवल में 50 रुपया लगाए मैं 2 करोड़ रुपया जीते। हमार लाड़ करोड़ ना मिल जाई कौन सा पगलाइल बा कि 50 रुपया में 2 करोड़ दी का उ गाड़ मारा के दी का। हम का झाट जानतनी उ कहेला त कहतनी हमरा उ कुली ना बुझाला। हां सर हमरा पता बा ना हमार सार खेलेला घर दुआर जमीन जायदाद सब बेच देले बा लाड़ ना 2 करोड़ रुपया जीतल आ हमरो से आके 10,000 रुपया लेके चल गइल बा आ कहवे कि जीजा जी 10,000 रुपया दी हमरो के 20,000 देम आ हम 50,000 दे देम कि 1 लाख रुपया मिली आज ऐसे ले गेल त ऐसे ना फोन उठावत ना फोन करत ते दिलस के अभी ले लाड़े चटावता। ऊ का दिसारवा 2 साल हो गइल आ तू अपना लइका कह दे कि लड़ाई में लेवल ना खेले के ना तो घर दुआर बेचे के पड़ जाई। ठीक बा माना कह देम अगर कोई भाग संजोग जीत गई तो इंग्लिश के खाली बोतल लिया के पियम वही आश्रम में रहियो। ठीक बताओ तहार लइका का करला हो। हमार लइका सिविल लाइन में काम करेला। बाप रे सिविल लाइन में काम करेला तब तो एसी में बैठ के काम करत हुई हो। हाँ हमार लाड़वा के रूम में बैठ के काम करत हुई राजमिस्त्री समझली ओकरे के सिविल लाइन कहाला ओही में काम करेला। भाग सार ऐसा नाम बा कि हमरा बुझाइलो कि कोनो ऑफिसर वाला काम करता। चलो सर ठीक बा हम जातनी घरे हमरा खेत में जाए के बा। ठीक बा जा सो हमहू जातनी सरसों छीटे के बा 1 कट्ठा लुई रोपे के बा। रे कौना कप्तान बना दी रे। हमार लाड़वा कप्तान बना दे साला तोरा से कोई कहतनी चल हमरा संग लेबर में कमाए जौने रोज 350 रुपया मिली। रे तोरा जाए के बतते जो हमार मनोबल मत तूर ड्रीम 11 जीतेम तो हम जीतेम। ड्रीम 11 कौन चीज देखिए एकरा फेर में लागल बड़े ऐसी ना ठोक के कहतानी जइया ड्रीम 11 पर 1 करोड़ से ज्यादा रुपया जीत गनी ओ दिने थार किनेम आ पूरा दियरा में घुमाएम आ सूरज झाट उखाड़न के नाम से खोप चली खोप के हमरा बाबू के आड़ चली दोनों सारा तोरा के सपोर्ट करता पूरा गांव भर के लोग कहता कि ड्रीम 11 के हमार लाड़ जीती। कौन करी बहन चो तो कहता कि हम ड्रीम 11 ना जीतम रे कह दिए बेट चो सके कि सूरज बॉय आर्मी के नाम इतिहास के पन्ना में लिखा जाई आ ड्रीम 11 पर 2 करोड़ रुपया जीत के पूरा सिवान जिला में थार लेके घूमेम आ गांव के लोग के इनकर बहन चो लोग के गांव के साथ साथ आड़ो झोकार देम। ठीक बा लगाओ ड्रीम 11 जीतिए तो मनिया के थार पे घुमाइए आ तनी खर्चो करिए Okay. हमनी के जाए के बा काम पर चल रे। ए रुको सही यार जिंदगी भर तक कमाई के बा तनी एक खिली खैनी खिया के जासो बनाओ तब जीत जेबे त अपना माल खातिर का करबे माल खाती जवना दिने जीत गइनी नु तो 4 जोड़ी काछा किनेम आ चांद पर जमीन किनेम आ वही से स्वागत मनाएम घोप घोप। सारे अपन घर मड़ई से छत होते नहीं है आ माल खातिर चांद पर जमीन किनी है। हई धर खैनी ये इतना बड़का बड़का बात फेंकता कि सुन के हमार झांटे लाल हो जाता। जा सब बाबू हो जवना दिने जीत गइनी नु तवना दिने तनी से अपन झाट ना उखड़वा दिन तो कह दियो साले लोग।
ओके भरोसे दिखाई ना दिली है इस ए बता तो कहनी किस रे का बकर बकर कइले बड़ा शांति से टीम लगावे ना दो नानी मन से लगावे तो 50 रुपया हार जाए काल लाना लेवल के फेर में पड़ल बड़े बाहर भीतर जो कोनो बढ़िया काम सीख आ विदेश जाके खूब पैसा झाड़। हाँ विदेश का करे जाई गइल वाला भूलिया झाटू करके चलइल हमू जाई। ई तो बतिया कहत रे हिलौनो को तो सारा ड्रीम लेवल के चक्कर में सब अपन घर दुआर बेच देले बा। ई सब जुआ ह जेकर भाग ठीक रहला उहे जीतेला आ तोरा भाग में तो लाड़ धसल बा ते जीतबे ना। सब केहू के एके खानी बुझता रहो वो सरवा के टीम लगावे ना आवत होई हम लाड़ में से जीती ऊ। अच्छा तोरा लगाए आवेला नु देखो तन ते जीतत रिस की ना। ई ड्रीम 11 हो एकरा के समझे के पड़ेला कौन टीम चली कौन टीम ना चली अच्छा से लगावे के पड़ेला। दाल भात के कवर हो सब एके में सौना शॉट दे मार लो टीम लगाओ चाहे गाड़ मरवाओ हमार माथा मत खो। टीम तो लाग गइल तनी अब खाना खा लिया भूख लाग गइल बा बाबू तनी खाना मांगवा। खाना खाना कहाँ बारे वो तो खाना भोरा ही उड़ा गइल बा। दाल चावल किन के लिए हम आ खा पी के लोग पटाइल रहता लो आ भविया छिनरी के ना भैया भेजो ओकरा के पानापुर दिन भर खा पी के गांठ चेयर के सुतल रहतिया। भाक बुरी मत करिए आप शाम के बनी के खा लिए साझी खान गाय खाएम हम हमरा भूख लागल हम अभी खाएम 10 पैसा मीट भात खाए जाई बाजार पर। एकरा कितना दिन से मना करत तनी ई सरवा काहे के माने जाओ हिलामना ठीक कहत रहे कि अपने लड़का के लेने लेवल खेलल छोड़ा दे तो घर दुआर बेचा जाई उहे भइल है बरा। एमे हमार कौन गलती बा 1-2 पॉइंट से आदमी पीछे रह जाता रहो अब ले 2 करोड़ के मालिक रहती 2 करोड़ के मालिक होते होते घर जमीन जायदाद सब बेचवा देलो अब का खाई जाई घोड़ा के लाल। तो नमस्कार प्रणाम हम आ चुके हैं दिया के एक छोटे से गांव में बेलवापुर में जो ड्रीम 11 में से 2 करोड़ रुपया जीते नहीं हैं 2 करोड़ हार चुके हैं। तो आइए इनसे जानने का प्रयास करते हैं। तो सबसे पहले इनका नाम जानने का प्रयास करेंगे तो अपना नाम बताइए भाई साहब। हमार नाम बा सूरज आर्मी बॉय हमारा नाम से पूरा दियरा में खोप चलेला खोप घोप घोप हमार लाड़ चलेला। देखिए चाचा कुछ उड़े मत बोली लाइव चलता तो रउआ बताई 2 करोड़ रुपया हार गए तो कैसा लगता। 2 करोड़ रुपया नु हार गइल बानी कोनो अपन नसीब नहीं नु हारल हई दे रही तो आदमी अरबों खरबों रुपया कमाई आ पूरा दियरा में सूरज बॉय आर्मी के नाम से खोप चली खोप थार घूमी थार रस्सी जल गई बाकी ऐठल ना गई ऐसे ही बोलते जैसे 5 रुपया गिर गई बा। अच्छा अच्छा रउआ बताई ना जाने रउआ कहाँ से पैसा लिया के गाँव में घर बनैले रउआ कैसन फील होता। फील के कहता रहो हम भीतरे भीतरे खून मुततानी एकरा का बुझाई कि हम कितना मेहनत से घर दुआर बनवैले बानी। अच्छा अच्छा रउआ से एक बात पूछी ई कैसे हार गइल हन। हम नइखी जानत कैसे हार गइल हन। हम नइखी जानत कैसे हार गइल हन। हम नइखी जानत कैसे हार गइल हन। तेरा गणिया मला ढुक गइल ओइसे हार गइले हैं।